পাঁচটা মুখ না কানা কানা বলি সত্যজাত বামদেব আর ঈশা আমি তিনটা না কইতিলি আর এখানে বলছে মনু মনুময় দৃষ্টা এটা হচ্ছে বাবু তাঙ্কর পুত্র মানকর নাম হ্যাঁ হ্যাঁ হচ্ছে রে ইনে তোর ওটা হলা আজি ছাড়বা হ্যাঁ এ ফিরে কেন্দা বাবু নাচবা अहम प्रकृति शुष्कस्तु प्रकृति मानवो हेलो विशेष सूचना गायक किंबा गायिका को कौनसी लोक बेलून दे पारिबे नाही मणिनाथ नमो सत्यजात बामदेव और ईशा इटा होते तांकर मुखर तीनटा नाम होई करिछा मोर बहन दुईटा कहबा मनुमय करूछु तांकर पुत्र ना होते मनुमय दृष्टा ए बे हां हो छरे पिला मानबो मुई पचरेथिले काना केन सखेन नारा मूर्छना शब्द होई बोली इटा गला आ ललिता सखेन केन विशाखा अरे हते वाद्य আছে চলো ধীরে ধীরে ললিত সরে তাম্বুল বটিকা সেব হতো এটা ছাড়ি দে কা হেলা যে মূর্ছনা শব্দ বাহারলা যে মূর্ছনা বজু আমি শ্লোক বজাবা বাউরি ঠিক চেষ্টা কর দক্ষতা আছে अहम प्रकृति शुष्कस्तु प्रकृति मानव मूर्छन्ति अंगार सदधरणा मणिरत्न मूर्छन्ति वाला हेले दुनिया रे सब बदलसी बाबू এই মনিষর প্রকৃতি নাই বদলে বদলে মোর বহেন জেন্দা অঙ্গার সত্যধত্ব ন মনিরত্ব ন মূর্ছন্তি বলছে বাবু গুটে কইলা কে গুটে গুরো শরীরে সাদরাতি রখলে বি সে কোলা হেগিরি বারছি গুরো ছেড়িগিরি খিরসা পছে হই যাবা এ পেলে কেনতা আসবা আরে সফা সফা তাতে কহুছে মুই अच्छा अच्छा मोर संगे बनी लड़बू नहीं क्या बात तुई मोर संगे जदी लड़बू ए बिले पिला वाला बिहा है मिता तते है मी नाहेले कुहार रोहे मी इटा गला हेता नसे बेड़ी लाजूचे इटा बोलो तो बोल भाई हेता नसे बेड़ी भाजूचे झोल नहीं करू खुरे बंदे रुकी दे घाटी दे चाटी दे अरे सफा सफा ताते कहू जे मुई